कवर्धा के हेलीपैड म जब मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संग पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह अउ रमेश बैस पहुंचिन हवे, त ओकर अभिनंदन, स्वागत आत्मीय तरीका ले करे गिस हवे, जेन म उप मुख्यमंत्री विजय शर्मा के संगे संग दूसर नेता मन ह रिहिन हवे मौजूद। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज कवर्धा के न्यू पुलिस लाइन स्थित हेलीपैड म पहुंचिन। ए मौके म मुख्यमंत्री के साथ में विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, पूर्व राज्यपाल रमेश बैस भी मौजूद रिहिन हे। मुख्यमंत्री श्री साय और दूसर अतिथि मन के उप मुख्यमंत्री विजय शर्मा, सांसद संतोष पांडे और स्थानीय जनप्रतिनिधि मन आत्मीय स्वागत करिन। ए मौका में पूर्व मंत्री धर्मलाल कौशिक, पूर्व संसदीय सचिव डॉक्टर सियाराम साहू, मोतीलाल चंद्रवंशी, पूर्व विधायक अशोक साहू, जिला पंचायत के सदस्य रामकुमार भट्ट, नगर पालिका परिषद के अध्यक्ष मनहरण कौशिक समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन भी मुख्यमंत्री और विधानसभा अध्यक्ष समेत दूसर अतिथि मन के स्वागत करिन। बताया गया है कि मुख्यमंत्री, पूर्व राज्यपाल रमेश बैस और विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह चंद्रनाहू कुर्मी क्षत्रिय समाज कवर्धा इकाई डहार ले आयोजित 53वां केंद्रीय महाधिवेशन में शामिल होने वाला है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।